संत की बांधी। बहुत अच्छे। अरे या बंधे लक्ष्मी। अरे लोगो मत ना छोड़ो सत ने रे। बहुत अच्छे भाई। भाई सत की बांधी बंधे लक्ष्मी, मत ना छोड़ो सत ने। अरे लोगो इंसानां पे करा दिए जण के के काम बखत में। अरे सत की बांधी बंधे लक्ष्मी, अरे मत ना छोड़ो सत ने। इंसानां पे करा दिए रे के के काम बखत में। ओ भाई इंसानां पे करा दिए रे के के काम बखत में। प्रेमियों, नू कहा करे भाई, जहां पर हीरों का व्यापार होता है, वहां पर कोई कंगाल नहीं होता। कहने का मतलब, जहां विद्वान श्रोता होते हैं और इस क्षेत्र में विद्वान श्रोता ही मिलते हैं। हमारी ये जो छोटी सी टीम है, लगभग चार-पांच स्टेटों में कार्यक्रम करने के लिए जाती है। भाई, मैं बोलूं जब धीरे, चार-पांच स्टेटों में कार्यक्रम करने के लिए जाते हैं, हरियाणा, यूपी, राजस्थान, दिल्ली, उत्तराखंड, लेकिन जितने विद्वान श्रोता इस धरती पर मिलते हैं, वो कहीं पर भी नहीं मिलते। मैं धन्यवाद करता हूं आप सभी विद्वान श्रोताओं का, जो हम जैसे नाचीज कलाकारों को इतना गौर से सुनते हो। भाई, सत की बांधी बंधे लक्ष्मी, मत ना छोड़ो सत ने। और लोगो इंसानां पे करा दिए जणे के के काम बखत में। जब बखत की मार पड़ती है तो इंसान का क्या हाल हो जाता है। पहले नंबर पर सुनो, या बखत की मार किस पे पड़ी, क्या बताया? बहुत अच्छे। ए रे एक बखत में, हाँ, नल राजा की, एक बखत में और नल राजा की या खिल री थी फुलवारी। एक बखत में, हाँ, पासे बन के नल की हवा बिगाड़ी। ओ भाई, एक बखत में पासे बन के नल की हवा बिगाड़ी। और एक बखत में दमयंती के चाले करम अगाड़ी। अरे एक बखत में, एक बखत में इसी सुआदी रवण में काटी साड़ी। भाई एक बखत में इसी सुआदी रण में काटी साड़ी। अरे के सोची थी के बणगी रे, के सोची थी के बणगी। वो तो राम मार दे मत ने रे, इंसानां पे करा दिए रे के के काम बखत। ओ भाई इंसानां पे करा दिए लोगों के के काम बखत। ला, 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 ला। क्या बात है भाई, पत्रकार भाई। पहले नंबर पर प्रमाण दिया, एक बखत में नल राजा की खिल रही थी फुलवाड़ी, एक बखत में पासे बन के नल की हवा बिगाड़ी, एक बखत में दमयंती के चाले करम अगाड़ी, अर लोगो एक बखत में इसी सुआदी बन में काटी साड़ी। के सोची थी के बणगी, वो राम मार दे मत ने, अर लोगो इंसानां पे करा दिए जणे के के काम बखत ने। नंबर 2 में सुनो, एक इसा राजा हुआ जिसने अपनी पूरी उम्र में झूठ नहीं बोली। मेरे मेहरबानों, सत का राज करने वाला था, लेकिन उसके ऊपर भी जब बखत की मार पड़ी तो उसका के हाल होया, गौर करना। नंबर 2 में क्या लिखा? अरे एक बखत में हरिश्चंद की, एक बखत में और हरिश्चंद की सुन लो अमर कहानी। एक बखत में लई परीक्षा, बोल्या सत की बाणी हो। एक बखत में लई परीक्षा, बोल्या सत की बाणी। अरे लोगो, एक बखत में तीनों बिक गए, लड़का, राजा, राणी। भाई एक बखत में, अरे भंगी के घर यो भरना पड़ गया पाणी। अरे एक बखत में भंगी के घर भरना पड़ गया पाणी। और आंसू गेल्यां टूक निगल जा। आंसू गेल्यां टूक निगल जा। यो तो इसी बना दे खत ने रे। बना दिए लोगों, के काम खत। इंसानों ने बना दिए लोगों, के काम खत। हाँ जी, हमारे लिए बहुत ही आदरणीय राजेंद्र प्रधान जी, श्याम नगर से हमारे प्रधान जी 100 रुपए से इन कलाकारों का हौसला बढ़ा रहे हैं। मैं प्रधान जी का बहुत बहुत धन्यवाद करता हूं। धन्यवाद। हमारे लिए बहुत आदरणीय हैं और बहुत पुराने जानकार भी हैं। नठेड़ा गांव से लालचंद जी 100 रुपए से अपने बच्चों को आशीर्वाद देते हैं। लालचंद जी का बहुत बहुत धन्यवाद करते हैं, धन्यवाद। नंबर 2 में बताया भाई, एक बखत में हरिश्चंद की सुनियो अमर कहाणी, एक बखत में लई परीक्षा, बोल्या सत की बाणी, एक बखत में तीनों बिकगे, लड़का, राजा, राणी, एक बखत में भंगी के घर भरना पड़ गया पाणी। भाई आंसू गेल्यां टूक निगल जा, वो इसी बना दे खत ने, और लोगों इंसानां पे करा दिए जणे के के काम बखत ने। एक इसा हुआ लोगों, जिसने 12 साल तक अपना कुणबा छोड़्या, अपने माता पिता छोड़े, अपना राजपाट छोड़्या और दूसरां के घर में आके भैंस चराई, डांगर चराए, लेकिन उसका हाथ में कुछ भी नहीं लग्या। ये बखत की मार होती है। क्या लिखा नंबर 3 में? एक बखत का जिक्र करूं, अरे एक बखत का जिक्र करूं, वो तो सर का चीर हुआ था। एक बखत में हीर की गेल्यां साझा सीर हुआ था। भाई एक बखत में हीर की गेल्यां साझा सीर हुआ था। भाई एक बखत में धारा फूक्या, परम फकीर हुआ था। फिर एक बखत में वा हीर चली गई, फिर रांझा पीर हुआ था। भाई एक बखत में हीर चली गई, रांझा पीर हुआ। यो तो मन का महल चिण्या हुआ ढह जा। मन का महल चिण्या हुआ ढह जा। वो तो तले गेर दे छत ने रे। इंसानां ने करा दिए लोगों के के काम बखत ने। अरे इंसानां एक छोटा बच्चा है, नाम तो मुझे बता के नहीं गया, पर 50 रुपए से सम्मान उस बच्चे ने दिया है। शायद कोई शब्द रागणी का अच्छा लगा हो। आज ये रागणी गाना सार्थक हो गया है। अगर बच्चे भी सुनें, समझें और उसके बाद पुरस्कार दें, तो समझो रागणी बढ़िया है और वो कुछ सीख रहे हैं। एक बार ताली बजा दो छोटे बच्चे के लिए, जोरदार ताली एक बार। आइए। ओ मैं राही अनजान राहों, ओ मैं राही अनजान राहों का, ओ यारो मेरा नाम अनजाना, ओ यारो मेरा नाम अनजाना। राही अनजान राहों का, ओ यारो मेरा नाम अनजाना। बहुत बहुत धन्यवाद करते हैं। मेरे लिए बहुत ही आदरणीय, 100 रुपए पहले दिए थे, 100 रुपए और परम आदरणीय जगदेव एडवोकेट साहब 200 रुपए से अपने बच्चों का आशीर्वाद बढ़ाकर, आशीर्वाद देकर हौसला बढ़ा रहे हैं। और ये माला अर्पण करके जो हमें प्यार दिया है, बड़ा सम्मान दिया है। भाई, वक्त पड़ने पर नीम का पेड़ भी चंदन से कम नहीं, वक्त पड़ने पर नीम का पेड़ भी चंदन से कम नहीं। आपका प्यार देखकर कहते हैं कि आपका गांव भी लंदन से कम नहीं। बहुत बहुत धन्यवाद करते हैं, बहुत बहुत धन्यवाद करते हैं। सुनिए नंबर 4 में क्या बताया। तीसरे नंबर पे बताया, भाई, एक बखत का जिक्र करूं, वो सर का चीर हुया था। एक बखत मैं हीर की गैल्यां सांझा सीर हुया था। एक बखत मैं डारा फूक्या परम फकीर हुया था। और लोगो, एक बखत में हीर चली गई, फिर रांझा पीर हुया था। यो मन का महल चिण्या हुया ढह ज्या, वो तळे गेर दे छत नै। और लोगो, इंसानां पे करा दिए जणे के के काम बखत नै। और ये जो गाने वाले होते हैं, रागनी वाले जो कलाकार होते हैं, इन पे भी बखत की मार होती है। अभी पीछे से 2 साल तक लॉकडाउन रहा, बखत की मार इतनी हुई, खूब पड़ी। हाँ, झूठ्यां भी किसी गांव में एक दो आदमियां के खांसी जुकाम हो जाए तो सबसे पहले न्यू कहेंगे, भाई, इन गावणियां ने बंद करो, इनने मत बुलाइयो, जणे वा कोरोना की दुकान हमेशा। तो ये कलाकारों पे भी बखत की मार पड़ी है, कवि पे भी बखत की मार पड़ी। कैसे पड़ी, सुनिए नंबर 4 में क्या दर्शाया। भाई, एक बखत में गाणा पड़ जा, एक बखत में गाणा पड़ जा, एक में पड़ जा रोणा रे। एक बखत में अरे जागणा पड़ जा, एक में पड़ जा सोणा। एक बखत में अरे जागणा पड़ जा, एक में पड़ जा सोणा। भाई, एक बखत में पाणा पड़ जा, एक में पड़ जा खोणा रे। अरे एक बखत में वा मिली बरेली, एक में मिला बरोड़ा। अरे एक बखत ताली, जोरदार ताली।